जी नमस्कार। पेश ऐ इक डोगरी कविता जिसदा सिरलेख ऐ मेरी होंद। मेद ऐ जे तुसें गी जरूर पसंद आग। किन्ना किश लिखेआ में बेदना पर, समें पर, हून लिखना चाह्न्नी आं अपने आपा पर। किन्ना किश लिखेआ में बेदना पर, समें पर, पर हून अपने आपा पर लिखना चाह्न्नी आं। जेह्ड़ी गुआची गेदी ही दूर कुतै अवचेतन च, जेह्ड़ी गुआची गेदी ही दूर कुतै अवचेतन च, बनाना चाह्न्नी आं इक जगह हर कुसै दे मनै च। बनाना चाह्न्नी आं अपनी जगह हर कुसै दे मनै च। उधड़ी गेदी ही जेह्ड़ी मेरे रिश्तें दी तरपाई, उधड़ी गेदी ही जेह्ड़ी मेरी रिश्तें दी तरपाई। विश्वासा दे धागे कन्नै सीना चाह्न्नी आं। लिखना चाह्न्नी आं अपने आप गी किश इबारतें च, किश पंक्तियें च, जेह्ड़ियां कैद न पूर्ण विराम च। लिखना चाह्न्नी आं अपने आपा गी किश पंक्तियें च, किश इबारतें च, जेह्ड़ियां कैद न पूर्ण विराम च। उ'नेंगी विस्तार देना चाह्न्नी आं, उ'नेंगी विस्तार देना चाह्न्नी आं। बस में अपने आप गी पढ़ना, बस अपने आप गी लिखना ते अपनी गलतियें गी दोहराइयै अपने आप गी संवारना चाह्न्नी आं। बस अपने आप गी लिखना, अपने आप गी पढ़ना, अपने आप दियें गलतियें गी दोहराइयै अपने आप गी संवारना चाह्न्नी आं। किन्ना किश लिखेआ में बेदना पर, समें पर, पर हून लिखना चाह्न्नी आं अपने आप पर, हून लिखना चाह्न्नी आं अपने आप पर। जी, धन्यवाद।